बाप भार आंगणेम बेसावच। अन ससरो माई नारे जार खपकाऊं करच। हा, ई असो कलीर माई हांगोळो वेरोच। हाव। कलीर माई असो हांगोळो वेरोच मामा। ईज कोनी, भेन आई पामणी, मातेन आव तेन आव। सारी सारू बोडी किल दिना बेरा। असो रे कलीरो हांगोळो, भाई ती जगारो सारे। ई प्रेम छ आपणो। गणेश मामा, तार प्रेमे प्रेम केरो छु म। ई प्रेम छ। भेन आई पामणी, माथेन आव तेन आव। वा, वा, वा। साळी सारू बोटी किले तिलाव धेराव। शाबास। कोनी का? हा। मामा, वो दन मार भेन आई। हा। अन रक्षाबंधनेर दन लाखी भांदेन बेसगी। हा। ए भिया, बेस के लागो। ओवाळू छु। पण म घर न रू वो दन। हाव रे। आतेक साथ याडी, हानू आतेक साथ भेनेर गम भरागो। म मार भाईर घर काईक दनेर बादेम आई छु। अन मार जणी आंगणेर माई जागा झाडा झाड री ती। ओन देख लिदी, ओर गम भरागो। गम भरा जार बादेर माई ओन पश्चाताप वाटो। हाव। आई मामा, मामा, हाव। आई, अन काई किदी? मार जणीर गळेर माई पडगी। शाबास। अन काई केरी? हा। भावे जो। हाव। जन मार जणी केरी। अब आई तो आई के लागो, फरन मत आवे जो। हाव। मार भेन मुंडेर शब्द मुंडेर माई रखाडे मामा। आजी केरी, भावे जो। वा। तम आई तो आई के लागो, पण असे शेमड्या मेमड्या बालबच्या मत लावे जो न ओवडी जावे जो। शाबास। कसेन भेन आय आपणे घर? हा। हाव। हाव। हानूती भेन आय आपणे घर। अन मामा वो दन मार साळी आई रे। मार जणीर पग थामेनी हेट। एवढी धास, ओवढी धास मार भेन के लागो, बायलर खायनी, गावरान खावच बकरारला। हाव, खालदी पिलदी, 3000 साडी पेरली ती। हा। अन बस स्टँड जान हुबरगी फुफी। अन तार सरीक डोकरी पूछी ओन, बेटा, काई आ साडी किदो के लागो तो तार भेनोई। काई केरीच के लागो फुफी तू, ई औलाद, ई औलाद काई मार बराबरी करिये के लागो। या साडी, अन 3000 साडी रो फुफी हो। अन उ केरी बस स्टँड, ई औलाद काई केला मार बराबरी करिये, या साडी तो के लागो, मारो गोदडीम घालन सीव नाकूच के लागो। असो छ प्रेम करतानी देखो रे, कलियो आगो। ए भाई जगरो साहेब। ए बाबा। ए याडी बापेरी छोरा, वत माने लिया। हो गया। सासू सासरे बेटा, बोल पड़े लिया। असो रे, कालियो आगो। ए भाई। या सो याडी बापेर माई प्रेम आपणो तम हमारो, ई प्रेम तम हमने मळेवाळो छेनी। कोनी का, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा इसावा, पछ भाई भेनेतीन रिसाव ते दिसावा, अन हाय जगेर माई दिसावा। कोनी का? हा, असो भाई भेनेरो प्रेम छ। हा, आज जर समजा भाई भेनेरो प्रेम म्हणजे आज काई काई जागा असो वेगो छ, भाईर घर भेन आयनी बर। मामा? हा। भाईर घर भेन आयनी, भेनेर घर भाई जायनी। काहीच जगे मासे। अहो। हा। काहीच म्हणजे म तोन केरो छू का? हा। हा। म तोन केदिनो भेनेर वर्णन कसो छ? भेन गळेर माई पडताणी रोवछ, जन भोजाई वन आंगेती कच कसेन आय ऊ। अहो। कोनी का? नी तो पछ भेनेर अन भाईरो जर प्रेम, पहिले सरीको प्रेम रेगो कोनी। हा? पहिले सरीको प्रेम रेगो कोनी। जसो नानक्या नानक्या दोई भाईर एक कोलेन खादे छा, अन एक कोलेन खादे, एके कुके माईती दोई भाई जन्मेन आये छा। कोनी का? म केदिनो मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी। छोरापेक्षा छोरी आछ। कारण का की एवढीरोई कुळेर उद्धार करायचं आणि ओवढीरोई कुळेर उद्धार करायचं। कसे लाय तपासन? अहो? तपासन लाय कसे? अब तीन हेगी तीन म्हणा। आजी काय 5:50 करतानी काय सारे तांडो मांड दू मग? फक्त खात्रीसून मारे करता। हा, कोनी का? आणि येर माईती अनुभाविक सारी वाचा करतानी केरे छा आपण। हा। कोनी का? मामा, हा। नी तो भेन काई कच? भेन। हा। वीरा तारी न मारी रे, एक याडी वीरा तारी न मारी रे, एक याडी। वीरा तारी न मारी रे, एक काई की भेन, वीरा तारी न मारी रे एक याडी। वीरा कहा करी छी रे राडी राडी। वीरा, हा, ई घरदार बंगला तोन छोडताणी चाली, काई लेगी भेन? काईच कोनी लेगी मामा। वा। दिलीप राठोड, रेवाळे दीपखेड टांडानी। ओनुरे सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। हा? अश्विनी चव्हाण, ये हमार भेने सामती सुद्धा हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। जया राठोड, ये भेने सामती सुद्धा हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान। पचा आसी भेन भाईरो प्रेम छ मामा। वा वा। कोनी का? हा, प्रेम टिकारो एक बंधन छ। कोनी का? कहा जन कृष्ण परमात्मार आंगळीन लागो। वा। जन द्रौपदा आंगळीन साडी फाळणा की आणि आंगळीन भांदिनी। वा वा। ई भाई भेनेरो प्रेम जन हाती तो रक्षाबंधन छ। वा। कोनी का? पावणो बोलू का? शेवटेला काही जोड लगे। हा? पावणो बोलू का? भेन पावणो बोलू छो। मस्त बजाओ। असो का?